बरेच आता शाहीर आलेले. शाहीर आपलं जे काही शायरीमध्ये जे काही समाज प्रबोधन करायचं, शाहीर जे काही काम करायचं, व समाजासमोर जे काही पिढीमध्ये म्हणजे काही अडचण, म्हणजे जे काही विविध समस्या असतात, व सर्व आपल्याला एक प्रबोधनकार भाटेगावकर महाराज. आज आपण जो समस्या, आता काही प्रश्न उपस्थित करण्यावर विचार द्यावा. मग विक्रम भाऊ कुठं येऊन प्रश्न सुरुवात. मेरे प्यारे भाइयों, सारी महाराष्ट्र अखिल भारतीय तांडा सुधार समिती पेलो कवि संमेलन हुरो, वो कवि सम्मेलन के निमित्त आपण से आए, ये हमारे नगरी माई जे कोई आते स्वागत अध्यक्ष छ, जे कोई आते व्यवस्था कीदे छ, उंदे सेरे आगाडी आभार मानू छू। आजेर कार्यक्रम आचो हुयो, परंतु जगदीश भाऊ आणि हमार विक्रमजी, ॲडव्होकेट विक्रमजी, जो कोई कार्यक्रम करायचा, राष्ट्रीय कार्यक्रम करायचा, वो राष्ट्रीय कार्यक्रमेन शासकीय वसा लागच। तो उस शासकीय वसा न लागेती आजेर कार्यक्रम हमारो जे काही त्याचा हा अधुरो रेगो छे, ये अधुरो रेगो जे करता आपण ये रांगाडा काही कोशिश करिया आणि अशा प्रकारे वेगो करतानी मग जाहीर करू आणि तमार जे काही याबद्दल काही मत व्यक्त छ, हे आपण काही प्रसार माध्यमेर माध्यमेती व्यक्त करू मारा. साहेब, आपण अखिल भारतीय तांडा सुधार समिती एरो जो पहिलो भजनकरी आणि साहित्य शाहिरी संमेलन वेरो छ, ये शाहीर संमेलन सारू आपण जे आपण प्रगट मुलाखत देरे छो, ओरे सारू समग्र महाराष्ट्र माईती बंजारा समाजेर वतीती आपण आभार मानू छू। मार पहिलो प्रश्न असो रे साहेब, साहेब, आपण भजनकरी वेणो, प्रबोधनकार वेणो, ई आपणे वयर कुणसे वर्षी वाटो आणि ओर लार कुणसी प्रेरणा रे? ई प्रश्न मार्मिक छ। ई प्रश्न म वयरे 8वे सालेती म भजन करू। 8वे सालेती कार्यक्रम करेर बाद, जेन सांभळेर कार्यक्रम करता, जेन आपण हम साठी रुपयेती सांभळते ते 10 ते 12 साल चालायो। आणि 12 साल म्हणजे वो 8 साल आणि 12 साल, 20 सालेती जे वेळेन म बदलगो, म परिवर्तने पर आवगो, विज्ञानवादी वेगो आणि जेन कचा सांस्कृतिक, ऐतिहासिक, भौगोलिक आणि धार्मिक तालुकर जना अभ्यास कीदो, जना सेवालाल महाराज पर पेलो अभ्यास कीदो की जना म ज्ञानेश्वर वाचो, ज्ञानेश्वरी वाचो, तो रेड्या तोंडी वेदवती विने जना सांभळो, जना हमार सेवालाल महाराज पर म आज कमीत कमी 40 साल हेट भाष्य कीदो की सेवालाल महाराज ई हमार जे रेड्या तोंडी वेदवती विले जो भाटा नंगारा बजाए जो हमार लोगों से माता विचार, हमार मानसिकता ई भाटा सरीक रे, यानी सेवालाल महाराज ये मानसिकता जागो कीदो, ई म आज 40 साल। महाराज, आपण देवछेनी संकल्पना समाजासमोर मांडते ते, याला काय उद्देश? विषय वितंडवादी छ जगदीश, की देव छेनी। जर समजा हम वास्तविकता जर हम मान्य करते विया, तो दैववादी वेणो ही शक्य छे। जना दैववादी वेजाच, जना विज्ञानवादी विचार हमार फूट जाच। जेरकन विचारच रेनी, जेरकन ज्ञान रेनी, वो भाटार मुंडा कबू पड़त नहीं। तो आजेर जमानेर माई हम IT म छा, 21वे युगेर माई हम चाल रे छा, इन्फॉर्मेशन टेक्नोलॉजी, ये इलेक्ट्रॉनिक मीडिया आवगो, आणि जग हमार मुठी मा आवगो। ये वेळेन जर हम देव किया, हम भाटार मुंडांग हम ये करते रिया, मातो पटकते रिया, तो हमार पीढ़ी अजी अधूरी रे जाय। करतानी म एर ऊपर संशोधन कीदो, संशोधन कीदो, एक जगे माई म 1000 संशोधकेर म थेरी आणि थेसिस वाचो। एक जगे माई 1000 शास्त्रज्ञेर म संशोधकेर थेरी आणि थेसिस वाचो। आणि वो कंपॅरिझन म सेवालालेती कीदो। सेवालाल महाराज 1000 शास्त्रज्ञेरो शिरोमणी छ। आवडा मोटो। त्याचा कारण देववादी छोडतानी मग भौतिकवादी, परिवर्तनवादी, विचारवादी आणि विज्ञानवादी माणूस। तमार विचारेती भजन ही समाज जागृती प्रभावी माध्यम छ काई? हनु कथापेक्षा किंवा एखादी नाटक करेपेक्षा भजन आणि प्रबोधन ई समाजे माईरो प्रभावी हतियार छ। जेणेकरून खेडापाडारे माई कुणसी प्रकारे साधन रेनी, साधन छेनी। आज आपण टीव्ही देखरे छा करन को, पण टीव्हीरे माई जन तम जागे छो, जना तमार मुंडामे रामायण महाभारत सीरियल आवच, अन तम सो जाव छो जना, तमेन जको विज्ञानवादी शिकाव छा, आजी लोक तमेन सवार मेले छे। सरकारेर धोरण कसो छ तमेन कुमा? जगदीशजी तम प्रश्न पूछे। सरकारेर असो धोरण छ, जेन खेत छेनी, जेन वावडी मंजूर करे छ। जेन खेत सातबारा छेनी, ओन वावडी मंजूर करे छ। जेन वावडी छेनी, जेन इलेक्ट्रिक मोटर मंजूर करे छ। जेन वावडी छेनी, खेत छेनी, इलेक्ट्रिक मोटर छेनी, ओन पाइपलाइन मंजूर करे छ। सरकारेर असो धोरण छ की जंगली लोक, अडाणी लोक, ये जे निर्बुद्ध लोक हनुज रेन चाय, करतानी हमार सब ये मालिका सारी दाड़न सारा 24 तास चलारी छ, ओती हमारा अच्छे। सन्माननीय साहेब, आपणेरो जे बालपण छ तांडार माई गो छ, आपणो बालपण तांडार माई गो छ, आजही आपण तांडार माई राचा। आणि तांडा माईती हमही आयचा, हमारे गोरगरीब तांडार माई छ। तांडा ही आजही 21व्या शतकेर माई विज्ञानवादी छेनी छ। आणि सन्माननीय अध्यक्ष, मारे एक प्रश्न असो छ की आप जो समजा हे भजन करीच, समजा भजन बोलरे छ, तेन कोणशे माध्यमेती आणि कोणशे प्रकारेती भजन करेन चाय आपणे गाम खेड्या माई, समजा प्रबोधन कुकाई करेन चाय, एर बद्दल काही व्यक्त मान? भजन करी अंगाड्यात परिपूर्ण छ, परंतु हम केती हम सिस्टमेती लार छ। आज हमार समाजेर माई हमार वो काही मीराबाई केगी की 7 कोटी बंजारा छ भारतेम करतानी वगैरे वगैरे। पण हम महाराष्ट्र माई परिस्थिती जर देखे तो हमार गोरमाटीर संख्या ही कमी कमी मायनस वेती जारी छ। एवढी जर समजा हम हेट का आदिलाबाद साइड सामू गे तो ख्रिश्चन वेजारे छ, हमार नांदेड़ गे तो शीख वेजारे छ, जळगावे सामू धुळ्या सामू गे तो मुसलमान वेजारे छ। आणि क्रिकेट पहिले माई आदे बादे सगळं माळकरी खातारी मराठा वेजारे छ। पण हमार सिस्टीम जे पण करायची, समजा आपले करायचं बी आहे, तो लोकून धर्मेबद्दल जादा जागृती देन चावच, धर्मे सिस्टीम देन चावच की सेवा हमेन केंद्रबिंदू काई करायचं, केंद्रबिंदू। भजनेरो केंद्रबिंदू काई रखाड़ेच। क्या तमेन अंधश्रद्धा जर किये तो एकादी पॉइंट जाणू लागे। पण सेवालाल महाराज जना हम केंद्रबिंदू रखाड़्या, तो सेवालाल महाराज ई परिवर्तनवादी वेतो काई ये पर अभ्यास करू लागे। सेवालाल महाराज आवडा मोठो परिवर्तनवादी विचारी छ की सेवालाल महाराज की एके लडीम लखमेले जांगारे जुने, तारी भक्ती चायेनी माया जग तारू आई वाळा। तारी भक्ती आणि दुखेरो डोंगर, काई दुखेरो डोंगर। तारी भक्ती आणि दुखेरो सागर, तारी भक्ती करूनी माया जग तारू आहे। म्हणजे सेवालाल महाराज ई परिवर्तनवादी विचारी। सेवालाल महाराज केगो, रपिया कटोरो पाणी वग जाय। म्हणजे सेवालाल महाराजेला 300 वर्ष एक पर्यावरण शास्त्र पटाई करवागडा। कारण रपिया कटोर पाणी वगिये, जगेर माई आज पाणीरो प्रॉब्लेम सुरू होतो। रपिया 13 तणा वगिये, म्हणजे सेवालाल महाराज कृषि शास्त्र पर तज्ञ, IIT MIT पर केगो, दिल्लीर वाट गल्लीमा दिसाय, मनकेर वाट पलकेम दिसाय, म्हणजे हमार सेवालाल महाराज ई विज्ञानवादी र, परिवर्तनवादी र, वास्तववादी र। कारण के रतबी समाजेन जर सेवालाल महाराजेर केंद्रित किदे, तो नक्की ते भजन्या सेवा समज जाय आणि समाजेन एक योग्य विचारधारा मिळ जाय, असं मानतो। महाराज, आज अतिशय महत्वाचं दन छ। संपूर्ण समाजेमा सेवेच्या घटनेला प्रबोधन करेवाळा लोक आता आयच। आणि आज प्रबोधक प्राध्यापक श्याम मोडे, प्रकाश भाऊ असे साहित्यिकांना आपण आज सामळ दिलेला। जर समाजात प्रगती करेल रो, तर हे प्रबोधनकार समाजाने इंदुर विचार समाजाने तरी काय वाटते तुम्हाला? नाही, वो जे के उंदेर विचार जे छ, उंदेर विचार एक क्वालिफाईड म्हणजे सब्जेक्ट होते। उंदेर विचारधारा जे छ, ही क्वालिफाईड। पण ये म्हणजे क्वालिफाईड हुओ कोणती नी, ये क्वालिफाईड हुए कोणती करताना ये कमी छ करन केतो आहे। परंतु ये एक्सप्लेनेशन जे करन का, हम स्पष्टीकरण करन का, एकांदी जर विषय मळगो तो हमारो भजन्या ओन भारी स्पष्टीकरण करच। ओन समजा समजान करतो, पटापटान करतो। पटापटान के करता सेवालाल महाराज आज भी हमारे पर एक प्रकारेरो अंधश्रद्धारो प्रतीक करतानी हमार समाजेर माई छ। म्हणजे छोरी छोरा करनाको सेवालाल महाराज। म्हणजे छोरी छोरा करनाको। सेवालाल महाराज येरे ऊपर जर हम किया, छोरी छोरा करनाको म्हणजे वरो नामो हराम करना। असे विचारधारा हम जना दिया, जना हम आंग जायवाळ छा। तमार केणो छ की इंदेन कुणस विचारधारा द्या, इंदेन विचारधारा परिवर्तनेर धारा, बदलावेर धारा, विज्ञानेर धारा, जागृतीर धारा। ये सर्व जे समाजेर विद्वान लोक छ, जे साहित्यिक छ, उंदूर विचार इंदूर माध्यमेती समाजेत जायेन चावच, हनू मन वाटच। बरोबर। आयेन चावच। कारण आज जे काही समाज प्रबोधने करती खूप दूर छ। आणि आज मुकाबला जे चालू छ, आपण सांभळाचा, वो मुकाबलाती समाजेन काहीच मळेनी। वरकरती समाजेन विचार, समाजेन प्रबोधन आणि तमेन शिक्षण, ये पण जे प्रबोधन करेन चावच, कृषी पण, ये करेन चावच। आणि ये सर्व आपणे समाजेर जे काही साहित्यिक छ, वोर विचार जर प्रबोधन कर समाजेन दिनो, तो समाजेन फायदो हनू वाटच। आज भी काही काही काय हमार जे प्रबोधनकार छ, भजनकार छ, भजनकरी छ, ये हमार मोतीराज राठोडेर पुस्तके, हमारे गबरूरी पुस्तके, हमार गणपत राठोड लातुरेवाळेरी पुस्तके, हमार जे याडीकार जे पुष्पेरो चव्हाण, येरी पुस्तके वाचेरे बाद, जना म इंदेर भजन कनाई कनाई सांभळू छू, ये परिवर्तनेर आब ये वाटे पर लागेच आब। फक्त इंदेन आजिएका करणू लागिये की उंदेन मदत करणू लागिये, उंदेन चालना देणू लागिये, नक्कीच बदलेसरी छ, बदलेवाळ छ। आज इथे 50% बदलले, बता दी 50% बाकी। साहेब, आपण आधीच उत्तर देताना केला की आपणो समाज एक शानदार अंतर मोजेवाळो छ। आपणे समाजेन पूर्वीतीच वैज्ञानिक दृष्टिकोन छ। पण आवडा मोठो वैज्ञानिक आणि बुद्धिजीवी वारसा, बुद्धिवादी वारसा या समाजेकडे रेरे नंतर आपणे तांडा तांडारे माई Newton, Einstein, Copernicus, Abdul कलाम असे लोक का दिसायनी? हमार समाजेर माई जे वेळेन शिक्षणेरो प्रमाण कमी छ, हमार जे तांडारी शाळा छ, ओसाड शाळा छ, ये शाळारे माई वो शिक्षण म्हणजे रद्दी शिक्षण छ, ई रफ एज्युकेशन छ। जना हम फेर एज्युकेशने माय आज हमार मन शिक्षिका करे छे, जतरी कोई संस्थानिक छ, संस्था जे शाळा चालक छ, इंदेर शाळा माई वो विद्यार्थी आणि प्रायव्हेट मुंबई, पुणान, नागपुरेन रेवाळो विद्यार्थी, एमा जमीन आसमानेरो अंतर छ। महाराज बरोबर छ। हमेन हमार सामुद, आपणे सामुद एकच अपेक्षा छ की ये विज्ञान युगेरे माई काळ बदलगो की संदर्भ बदल जावच, काळ बदलगो की काळेरी मागणी बदल जावच। पण काळेनुसार हमारो समाज बदलेन चावच की हमार समाज सारीच वातेती समृद्ध छ। नाही, हमार समाज आजी भी बदलगो छ। आजी हमार समाज बदलगो छ। ई समाज आजी बदलत आणि आजी 10%, 15% आंग जायवाळ। परंतु ये समाजेरे ऊपर ई महाराष्ट्र सरकार, ई केंद्र सरकार वारंवार 2 सालेन, 4 सालेन एक एक आट्या करतो रहतो सारखो। हम स्वतंत्र वेगे 1947 ना, 31 ऑगस्ट 1952 नी देश स्वतंत्र, जना हम ये दूसरा हम स्वतंत्र हुए छा। आणि 1952 ना राष्ट्रपती पाच कलमी कार्यक्रम जर ये समाजेन, वोर अंमलबजावणी वेनी, घटनात्मक हमेन तरतूद हमेन मळेनी। आणि ये जे वेळेला अशी वाते चालत छ, अब एवढी मोठी कोई सदर घेते कालपर्यंत, 2004 न तमेन क्रीमी लेयर आवगो, non creamy layer आवगो, तो non creamy layer आहे की आजी हमार समाज लार रेगो, समाजेर प्रगतीर आधार तमार खुंटतो जारो छ, तो तम हमेन तर आपण एकेने दोष देपेक्षा शासनेन दोष द्यायचा होतं नी। शासनकालीन एके मागासवर्गीय आयोगेरे ऊपर, एके आधारेरे ऊपर मराठान 16% आरक्षण दे सकत छ। ऊज मागासवर्गीय आयोग, non creamy layer ही रद्द करू करतानी दिवळा आयोग दिनो महाराष्ट्र सरकारेन। महाराष्ट्र सरकारेन वगाडन देतेनी, वोन पूछेनी, अन तमार गोरमाटी वर सामू कोई जायनी, तो ही सवाल गंभीर छ। महाराज, ये सारी वातेर माई जर बदलाव चाहतो भी है, ये देशेर भाग्य बदलायेर ताकद, ये देशे माई रेवाळे समाजेर भाग्य बदलायेर ताकद, भारतीय समाजेर, म्हणजे जो काही उपेक्षित छ, जो वंचित छ, जो सर्वहारा समाज छ, वोर तकदीर, वोर भाग्य किंवा वोर जीवन बदलायेर ताकद अब तमार हमार माई केनीर माई छेनीच। वो खर ताकद जे पार्लमेंटेर माई बेठे छ आणि विधिमंडळेम बेठे छ, वो लोकुरे माई छ, कारण वो धोरण बनाव छ, ये देशेर कायदो बनाव छ, ये देशेर पॉलिसी बनाव छ। आणि मन एक आपणे सामुद ही अपेक्षा छ की महाराज, आपणे समाजेरो जास्तीत जास्त होतं प्रतिनिधित्व विधिमंडळेर माई आणि पार्लमेंटेर माई कूं रिय, ये विषय आपणेन काय वाटत? वकील साहेब, ई विषय तम पूछतुळा मन हनु वाटत की आजी हमार समाज संविधान हाकेती आजी भी हम कोसो दूर लार छा। मातंग समाज, मातंग तेन मातंग कचा ई 1962 न SC मागो। वो वळेन कोई संसदेमा कोनी वे इंटरिम रिलीफ देतानी वोन यांग कीदो। दूसरो, काल 2008 न फासी पारधी समाज ई स्वार्थे पुरता लढत, स्वार्थे पुरता फायदो करला तर समाज बाजू फेक देता करना है। महाराज, समाज विज्ञानवादी वे सारू, बुद्धिवादी वे सारू, ते जे काही आपण प्रबोधनकार मंडळी छ, तेनुसार आपण काही संदेश देऊ। विज्ञानवादी वे सारू, हम जना देखरे छा, हम जना देखरे छा की ढोर वाळो, ढोर चराय वाळो छोरा एंड्रॉइड के screen touch camera वापररो छ। तो वो screen touch camera मारती के एखादी वेळा लके वाळेन वो ऍप काढतो आयेनी, सिस्टीम चलातो आयेनी। म्हणजे हमारा समाज प्रगती पर छे। फक्त तुम उंदेना हाको, उंदेर पुटे पर थाप मारो, वो तमार सारू काही करे तयार छे। अन फसाय को तो महाराज तुम्हें राम राम कोनी, फसाय भी न करे। धन्यवाद महाराज, प्रकट मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद। प्रगट मुलाखतीमय से श्रोता।